आ जाए, दिखता कोनी के चश्मे लगाए पाछे? ठोकर खा के पड़ेगी। वा कड़ै बडली छोरी? वा कोनी आई भाभी। क्यों, आई क्यां तै कोनी? न्यू बोली कोमल गेली आऊंगी। शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै? छोरी नै छोड़ आया, जै मेला में खूगी तो रे? मेरे ते कहवै तू, आच्छे थारे बाळकां नै मेला में घुमा ल्याया। अर सुण भाभी, कोमल धरती कह्या था, माई नै ले आइयो बेबे। न्यू बोली ठीक है चाचा। अच्छा, देश के भरोसे मेरी छोरी नै छोड़ आया? वे कौन से बाहर के हैं, कुणबा के होंगे भाभी, उनका पूरा टोळ सै, एक कोनी। तू खामखा ही भड़क ले रही है भाभी, आ जाएगी उन गेले। जब मेरी छोरी तो नहीं आई तो तन्नै मैं बता दूंगी, सोच लिए फिर। आए रजनी, किसी बात करे बेटा, इसनै के भुंडी लागे है वा? इसकी भी बेटी है वा। जब बेटी होंदी तो माँ गेले ल्यावै रे, छोड़ आया देश के गेले। बाळकां में बाळ करे, जा करे, आ जाएगी हांड फिर के नै। तू तो बीच में बोले ही ना कर, तेरे तै कई बार कह ली। बोलेगी, म्हारी माँ सै, तन्नै तो वाए बात सै, छोटा बड्डा की इज्जत नहीं, तेरी सासू आखर मैं। फेर सिर पे धर ल्यूं। तू फालतू ना बोले, एक तो छोरी नै छोड़े, हाय। और फिर ऊपर तै तीन पांच भी करे। थप्पड़ ना मारे, ठीक है? आंगली किसे और ए, छोड़ दे। मैं दे दूंगी। कोनी कहवेगा। थारे घरक्यां नै लखण कोनी सिखा रखे? मेरे घर तक ना जा। बेटा, रहण दे तू, अरे टिका ले इसनै। घणी देर होगी है, नी दोनों माँ बेटे नै 1 मिनट में सबक सिखा दूंगी। बस यो काम सै। कदे ना बोले, दे दूंगी कोई। समझा दूंगी मैं। बस बेटा, ना बोल्या कर इस गैल। क्या दाम हूँ माँ? तन्नै दिखदी कोनी या? सारा दिन खाऊ पाड़ू रहे। पीड़ेगी न्यू फेर। किमे बात नहीं बेटा, तू समाई कर ले थोड़ी सी। न्यू समाई कोनी हो माँ। न्यू कोनी होवे। अरे ओ खत्म सिंह है। के है? चूड़ी, अरे ले पहर ले, अरे मांग भरण आळा और सिंदूर ल्याऊं हूँ, अरे रांडिया। क्या तो बोलै न्यू? सही बोलूं हूँ। ठीक सै, खोट है तेरे में। ये के करे, खोट क्या का हो गया इसमें? खोट तो इसमें है माँ, या लुगाई अर वा मर्द, सब क्यां नै काबू कर रही। तू ठोकणा सा घणा ना बोल्या करे, के कह दिया बेचारी नै? माँ, वा तन्नै सर पर धर ली, नी इतनी बोल जावै अर के। अरे सर पर धरण आली कौन सी बात सै? वा कौन सी गलत कहवै थी, तू छोरी नै ओड़ै छोड़ आया, कितनी गर्मी पड़न लग रही। फिर एकली छोड़ के आया हूँ, साबत गाल के बाळक जा रहे सैं। सारी गाल के बाळक बेशक जा रहे हो, माँ सै वा, चिंता है उसनै। तो बता दे ना, मैं डरती कोनी बोलती उसतै। अरे मैं कोनी डरदा भाई। अरे बात सुन ले, आज तो हाथ लगा दिया है, अगर समझा दिए, जांगली भी कर दी ना, तो कोनी मता था, वा लुगाई बेशक तेरी हो, बख्शूं नहीं गा। चल, कोई बात नहीं। हाँ, बात नहीं, बता दी है। अरे जा सुन ली फिर तेरी। रोटी खाण तै तरसेगी, इसा काम कर दूंगा। के बात थी माँ? अरे भाई, किम्मे बात कोनी थी, भंडारा में जा रही थी, छोटणी छोरी नै तो ले आया, बडणी नै छोड़ आया उड़ै, ज्यां तै गुस्सा हो रही थी, और कोई बात कोनी थी। और उसनै छोड़ आई तो जद वा रजनी थोड़ी सी गुस्सा होगी। अर भाई, गर्मी का टाइम सै, गुस्सा तो उसका जायज था। तो माँ, मेरी भी घणी ले उसकी। अरे मैं तो कितै नहीं मेर लेंदी, तमनै न्यू ए लागै सै। रुक जा एक बार। के बोली संदीप जी नै? के बोली? तू कम बोल्या कर, तेरे मन को हूँ। अच्छा, मेरे आली दिखी, उस आली कोनी दिखी? तो माँ नै भी एडी बोली है? वो मेरे माँ बाप ती बोला था, जिब तेरी माँ किमे ना बोली। के बोल गया भाई? सारी बताऊं तेरे ती, ये बात कोनी बताई उसने। भाई, इसकी जबान टूट रही है, ठीक सै, इसके पांच चार मारा कर, उठदी कर बैठदी कर, जब मान लगी। आ जा, तू भी मरवा ले। देख ले, कुकर बोलण रही है तेरे भी आगे। तै घणा फालतू ना बोले। तै चुप रहा कर, किमे ना बोल्या कर, तेरे ती सौ बार। क्यों रहूं चुप? एक तो छोरी नै छोड़ आया मेले में, आंदे कह दी तो सिर पे चढ़ गया। आराम तै बोल ले भी तू। आराम तै बोल ले, मैं तो न्यू ही बोलूंगी, मेरे बाळकां नै छोड़। कदे ना बोल आराम तै। मेरा हाथ लगाने की जरूरत नहीं है, समझ गया? ये 1 मिनट में पहुंचा दूंगी। कदे ना पहुंचाओ तू। हांडेगा दाल रोटी खांदा। बस ये धमकी देवै या डरा दे। मैं तेरे तै कोनी डरदा, मैं शर्म तै डरूं हूँ। तेरे तो देवते भी डरेंगे। अरे बजरंग बेटा, क्यों गाम नै तमाशा दिखाओ सो? नाश करणी तू ए तो सै, नाश करा के मानेगी। कोनी मानेगी तू? मैं न्यू कहूँ हाथ छोड़ दे, पछतावेगा। कदे। मैं न्यू कहूँ, मेरे पै हाथ ठाण की जरूरत नहीं है, नी बिघन हो जाएगा। और डांट ले। रहने दे बेटा, इन छोटी छोटी बातां में घर उजड़ जा करे। तुम्हें दिखदी कोनी, कुकर बोलण लाग रही, चुप कर जा। क्यों रहूं चुप है? दबेल हूं मैं। अरे अच्छा। भाई, अरे डट जाओ। तू जा, नहीं जेल में रोटी खुआई ना तेरे ती, तो मेरा भी नाम, तू मार। डट जा, भुंडा थोबड़ा दे मार करी। मार ले जितने मारने हैं, कोई बात ना। जा। अरे बजरंग, डट जा बेटा। कोई बात नहीं, तड़का मजा नहीं चखा दिया ना तो मेरा भी नाम रजनी। अरे बेटा, रह जा। तू चली जा मेरी आंख्यां आगे तै। रुक जा, तन्ने तो दिन में तारे मैं दिखाऊंगी, नहीं पाछा पलट मरवा दिया ना तो मेरा भी नाम नहीं। छोरा घणा ए हो लिया है, आज बीच में ना बोल जिए। बाबू, इतना छो ठीक कोनी हुंदा, पहली बात का तो बेरा पाड़ लो। अरे रोज का काम हो रहा है इसका। तो अपणे लिए कुण सी भगवान सै? तू थोड़ा गुस्से नै कंट्रोल में राख्या कर। तू तो चुप ए रह, मन्नै बेरा के बात करणी है। राम राम जी। हो री ताई राम राम। कित सै तेरा शेरो? छोरा तो आड़े है जी, तम बैठो तो आ जाएगा, अर चाय पाणी पियो बैठ के ना। बैठण खातर कोनी आ रे, तोड़ करके जाऊंगा। जमा ए सूनी समझ ली थमने। तोड़ करण में कोई फायदा कोनी जी, छोटी मोटी बात घरां में होए जाया करै। थमने लागदी होंगी छोटी मोटी बात, आंगण में गेर के मारी हूँ। अर बाबू, सारी देही में लील पड़ रहे हैं, वो तो मन्नै गेट बंद कर लिया, नहीं जान तै मारै रे। ईब जवाब दो। मेरी बात सुणो जी, इसका धणी नै मारया है के बिगान्यां नै मारया है? अर तू रजनी, तेरे आली बात तो बता, इसका तन्नै मार के सूं ठा दिया, वो तो कोनी बताई तन्नै। इसकै किते ना गोली लाग री, ठीक सै? गोली तो बाबू, ये सारी साजिश इन दोनुआं की है। ए मन्नै सारा बेरा है, सारा कुणबा एक हो रहा है। तन्नै बेरा ए तो कोनी मौसा, नूण का पाणी के लिए हाथ सेके हैं, इतने मारे हैं इसने। संदीप, झूठ हिसाब की होया करै, या तेरे मार सकै है रे? अच्छा, ले खोलूं बांह, देख। अरे के सुणै इनकी? मेरी छोरी नै 1 मिनट कोन छोड़ूं इनके घर में। मेरी बात सुणो जी, न्यू नी लेके चाल्या करदे, सारी सुण्या करै बात है। तू तो आपकी बेटी की बात सुण के लेके चाल पड़्या, या कुण सी बात है? बेटी की बात सुणूं? छोरी की हालत कोन देखी थमने? ओ, चल। बाबू, किमे घणी तावळ तो नी करो आप, बटेऊ नै ता लेण दे एक बर। आओ तो उड़ै का, उस चौधरी तो मैं देखूंगा, जब बराबर का नौंदा निकाल्या तो। आगै नै हो ले। आजा झलक। कोन ले जाणे, छोड़ इन्नै आड़े, हमनै जरूरत कोनी इनकी। कित चालैगी? बेटा, मैं पाछै ले जाऊंगा तन्नै, हैं? रजनी। रो ना। क्यों ले जाएगा? तो बाबू, बालकां नै आड़ै। इनका सणक पुण जागा ना, जित बेरा पाटैगा उन्नै। आगै नै हो थाम ए। रो ना, किट्टी। रजनी, तू देख ले। बेटा। तेरा घर सही। रो ना। अरे तू चल ना। ए रजनी, देख ले बेटा इनकानी। फेर ले जाऊंगा मैं। आगै नै हो ले, घणी मोह में ना मरै। बस। बस बेटा, चल। चल बेटी, देख ले, किसी कट्टर लुगाई सै, आपकी औलाद की कोनी हो सकी तो और किसकी होगी? आगे के? हाँ, आगे। के रहा? के रहा था? करया हिसाब मैं। ठीक करया, उस बटोड़ा का घणा ऊपर नै मुंह हो रहा था, दो चार पाड़े के और आवर उसके। मिल्या ए तो कोनी, ना तो गोडियां नीचे दूं रे। सै वो गोडियां नीचे देण का निरा। माँ, इनकी लड़ाई में वे बालक भी पिस गए, सही काम हो गया। बेटा, वो बालक उड़ै रहवेंगे जब तक लागेगी उनकै। बस मेरी लाडो, रो ना, आ जाएगी मम्मी, ठीक है ना? हाँ, तेरे पापा नै आण दे बेटा। ठीक है, रो ना। माँ। हाँ बेटा। क्या हो गया? अरे भाई, क्या हो गया? सब कुछ हो गया आज तो। क्या हो गया? कित गई? मम्मी नै नाना ले गया, मन्नै कोन ले गया। नाना ले गया? हाँ। आए थे बेटा दोनों बाबू बेटा कसाई। अर इन बालकां नै रोंद्यां नै छोड़ गए, रजनी नै ले गए। अर मन्नै भतेरे हाथ पैर जोड़े, फेर रजनी नै मेरी एक नी सुणी। तो के होग्या? जाण दे माँ, ना सुणी तो, रो ना ए। अरे बेटा, अड्ड अड्ड बालकां नै रोंदे छोड़ के के देखे जावैं हैं? कोई बात नहीं, चल चीज दुआऊंगा मैं इसनै। रो ना बेटा, चल। आ जाए, थारे खातर घणी ले आऊंगा चीज। भाभी, भाभी, रजनी आ गई? आ गई भाभी। फिर तू उदास क्यां तै हो रही है? यो भी तेरा ही घर सै। भाभी, घर तो मेरा ही है, वे छोरी रोंदी रहगी दोनों। हाँ तो के बात होगी, बालक तो दांव आच्छे लाग्गै उननै, दिक्कत तो तेरी थी, तू कोन सुहांदी उननै। भाभी, किट्टी मेरे बिना रह तो कोनी। वे बालक तंग करेंगे ना, जिब्बे तो उनकै अक्कल आवैगी, आड़ै आके नाक रगड़ेंगे फेर वे। भाभी, इतना तावळा मानै कोनी, अनाड़ी है वो। आपे मान जाएंगे, ठीक है। पाणी ल्याऊं मैं तेरे खातर? रहण दो ना भाभी। नींबू का पाणी ल्या दूंगी, तेरा भी जी सही हो जाएगा। बैठ जा तू, आराम कर ले। हाँ ताई, क्या खातर बुलाया था? अरे बेटा, बुलाया तो मन्नै न्यू था, तू बजरंग नै समझा, तेरा दोस्त भी है, तेरा भाई भी सै। अरे उन बालकां नै ले आवैगा। ए ताई, मन्नै भी कही थी, जिक्र आहा करया था उसकै आगै। मखा लिया भाभी नै, न्यू बोल्या, "यार छोड़ ना, रहण दे।" अरे मैं दुखी हो रही बालकां मारे, सारा दिन बालक याद करें, ओड ओड बालक माँ बिना रह्या करें। या तो ताई सब नै दिक्कत है, देख, माँ की जरूरत तो सै। सै बेटा, सै, क्यों कोनी? दादी तो दादी की जगह है, माँ माँ की जगह है। अर ना बेटा, मेरे पै काम बणदा, गोड्यां में दर्द रहवै है। अर बजरंग तो जमा नी मानदा मेरा तो एक नी, बोल्या, "माँ रहण दे, उसकै लागण दे शिक्षा।" के शिक्षा लागेगी बता? ताई हो रही सै शिक्षा तो, न्यू घर बसा ले, उससे में भलाई है। बाकी मैं कहूँगा ले, कर दूंगा जिक्रा फेर। भाई, ये छोरे आग पूरा, मैं तो भतेरी नरमाई खींच राखी सै। हैं? एक नै तो ढीला पड़ना ही पड़े है ताई। पड़ना ही पड़े बेटा, फेर पड़दे तो कोनी, मेरी तो कुणसा नी सुणदा, ना तो अब बन्नो सुणदी तेरी भाभी, और ना ही छोरे सुणदे भाई, के करूँ? कोई ना ताई, कहूँगा मैं, ठीक सै? ठीक सै बेटा, नहीं मैं भी कर लूँ के मौका। क्यों बालक का ही बिरान माटी करण लाग रहा है बजरंग? तो के करां यार? करणा के है, तू खुद सोच के देख, गलती किते न किते तेरी भी है, नू मारया करैं के? तो के करदा भाई, कुकर बोलण लाग रही थी मेरी माँ आगे यार। अरे काका, ये हाथां तै सिर्फ ताली ना बाज्या करै, जुड़न का भी काम आया करै। अर लिमी खींच ले तू भी। भाई, नू कोनी हो यार। भाई, घर कानी देख के अर बालकां कानी देख के यो काम तो करणा पड़ेगा। वा ना झुकदी तो तू झुक जा। गलती उसकी यार, झुकूं मैं? घर तन्नै बसाणा है। ठीक सै भाई, डिम्पल तै बात कर लूँ आधी, हाँ। किसे तै बात करिए, ताई रोण लाग रही थी। नू कह भाई, ना तो काम बणदा अर फेर टाबर रोई जा हैं गेल तै, माँ नै याद कर करके। इब तेरा आगे ना बतांदी तो के करां? बताओ तो मेरा आगे भी है, फिर मैं के करूँ यार? मेरा उड़ै कोन जाया जा, मेरा उड़ै जाए बस गुस्सा और उठेगा। अरे तो तू बीच का रास्ता काट ले, तू ना जावै, फराटे तै बात कर ले, डिम्पल तै कर ले, किसे तै भी करके लिया भाभी नै। भाभी नै के, रांड तै ही बात करूंगा, दिखा मानेगी तो। देख, तेरा गुस्सा इब्बे कम कोनी हो रहा। तो के करूं यार, सही में बस मेरा जी तो रह कोन रहा। भाई, जी तो राखणा पड़े है। देख, छोटी मोटी सबकी हो ज्या है, लेकिन नू कोनी कि इतनी तोड़ के बगाओगा तू। ठीक सै भाई, जा आओगी नै तो एक बार संदीप नै, डिम्पल नै भेज दूंगा, रिश्ता करवाया था उसने। चलो भेज दिए, पर लिया भाई, देख। भाई, मैं तो जाऊँ ही कोनी, जा आओगी तो ठीक सै, ना आओगी तो उसकी मर्जी। चलो भाई, ना मानना तो ठीक सै। समझ में आवै कोनी तेरे भी। अच्छा, सारी समझण की मन्नै ही जरूरत है? थारी कोई गलती कोनी किसे की? गलती जी किसे की हो, ये बालकां की तो बिरान माटी हो रही है। तन्नै करवाई अपणे हाथां तै। तो मैं मानण लाग रहा गलती। होए गुस्सा गुस्सा मेरे पे। आदमी नै सोचणी चाहिए ना गुस्सा गुस्सा में। सोच ली, बात सुणी। हाँ। संदीप नै डिम्पल नै भेज दूंगा। क्यों, खुद कोनी आवै? दूनी बात बिगड़ सकै है। मैं के कहूँगी मेरे बाबू ती, भेज देगा नू? कहणी तो तन्नै ही पड़ेगी। अर गलती मेरी एकली कोनी, तेरा बाबू भी नाड़ी है। तै ना छेड़े इननै। मैं किम्मे कोनी कहंदा, ठीक सै? अर तन्नै बालक जै दिखदे हो ना, तो आ जाइए। ठीक सै। मौसा राम राम। राम राम भाई। राम राम मौसा। थारी दो दो बर, किस तरह आया? बेरा है मौसा, किस तरह आए हाँ। मेरी भाभी नै घाल द्यो, उड़ै बालकां की बिरान माटी हो रही है। के बात, वो शेर नहीं आया? उसमें तो घणी आकड़ थी, अक लिकड़ गी सारी मरोड़। मौसा, क्यों बात नै बढ़ाण लाग रहे हो? बजरंग नै रजनी पै माफी मांग ली फोन पै। वाह डिम्पल, थारा काम बढ़िया। पहला मार मार के छोरी का सूट तार दो और फिर माफी मांग ल्यो। तो मौसा, इसमें कौन सी बड़ी बात होगी? धणी बीर का रोला किसका कोनी होंदा? हाँ भाई, जब ये छोरी का मारा जब कोनी आंदा तू उड़ै, हाँ? आड़ै बड़ा आ गया इसकी मात लेकर नै। मौसी, जो हो लिया ना, उस पर तो माटी गेर दे। अर आगे की मेरी जवाबदारी है, बजरंग किम्मे कोनी कह। अर इसकी रजनी, तेरी भी तो बात हो ली ना बजरंग तै, तै बता दे। हाँ, हो ली बाबू, गलती मानै था वो। ए तन्नै कोन बेरा उसका, वो केरलिया है, रंग बदलदे आनी देर कोन लावै। बाबू, उसका तो मन्नै बेरा है, फिर भी एक बार बालकां नै तो संभाल ल्यूं। कोई बात कोनी, चली जा, उसका इलाज कोनी आधा हूँ सर। इब का एंटेन करण दे, इब का बताऊंगा उसनै मैं। हाँ, इब तो पाड़ ली पूंजड़ी, इब बताओगा उसनै भेज के छोरी नै। और तन्नै कोन बेरा, बालकां कान देखणा पड़ै है। मौसी, आपकी छोरी का बसाया घर है, उजाड़ै कोई कोनी। अरे कोई उजाड़ का राजी कोन्या, ढंग तै रहवै तो बेटी किसे नै भूंडी ना लागदी। तो इब अगला नै माफी मांग ली, एक बार भेज के देख लो म्हारे कहण तै। आ गया तू तो बटेऊ बण कने। डिम्पल, तेरी जिम्मेदारी पे भेजां हाँ। ठीक सै मौसा, तै भेज तो दे, सारी जवाबदारी मेरी सै इब। चाह बणा दे। चाह कोन पीवां मौसा, वार हो रही पहले। पी लियो, के चाह में देर लागै है। तमनै बेरा सांझ हो रही पहले। ना बेटी, इब कोन जाऊँ छोड़ के कित्ते भी। चल। बजरंग भाई, बहुत तेरी बकवासबाजी होगी है, ये अपना घर का देख ले, बढ़िया रहेगा। जियो स्याई जियो, बूढ़ सुहागण हो, थारी जोड़ी बनी रहे, थारी कमाई में बाधा हो। अर बेटी हमेशा खुश रहो। तू बेटी भीतर आराम कर ले, अर मैं चा बना ल्या दूँ। या बना ल्याओगी माँ? भाई बजरंग, किम्मे कोन रे आकड़ में। जै इब के किम्मे हो गया ना, मैं आगे पीछे नहीं हूँ, इस बात का ध्यान रख लिए। ठीक सै तो फिर। तेरे ते और कोन बदला भाई, ठीक सै मैं चालूँ हूँ इब तो। चा कोन पीवे? ना, बस चा पी रखी है भाई। ना, मेरे खातर ले दे जा। के करे? के काम है? के बना है? रसोई में देख लियो। तू बता दे, के हो जाएगा? खाणा आपने है ना, तो आप देख लियो। घाले कोन देवे? घाल ल्यो, रोटी रही, सब्जी धरी। तो कोन घाले? बात क्या सै? तेरे तै बात करूँ हूँ मैं। तो बोलो, के बात करनी है, जब बता दी। सीधा मुँह तै बोल ले यार, मन्नै गलती मान ली थी। तो मन्नै के कही आप तै? किमे कोन कही ना? गलती मान ली, मैं आगी, बस। तो इतनी करड़ी ना रहो है। मैं किमे करड़ी कोनी। रोटी खाणी है तो रसोई में धरी है, कहंदे हो तो मैं घाल के बेड पर धर दूंगी। रहने दे, कोन खाणी मन्नै। वो इच्छा आपकी। आए के करे किट्टी? माटी का ठंडा बना के पीवां हां। खड़ी हो, तेरी दादी कड़े गई? खड़ी हो। माँ! ये क्या हो गया? ना तेरी शर्म भाज रही के? इन छोरियां ने दुफारी में माटी में ठा रखी है। ये माटी में खेल्या करें बालक, के दुफारी सांति बतेरी है तो इसकी। तन्ने अच्छी छां दिखी, ये माटी खाण लाग रही, जे इनके किमे हो गया तो? माटी कड़े खावै थी, तो ठंडा पीवै थी, माटी गेल तो खेलै थी। तै घणी चापलूस ना बणे, ये देख तेरी बुआ क्यूकर बोतलां भर भर पीण लाग रही है। ये पीवै कोन थी, ढक बेड़ रखा है। अर मेरे लिए तो ओड जोड़ माटी खा खा होगे, कुछ नहीं होया उनका, इनका क्या होगा? तेरे लिए हो गए होंगे। जै संभाल नहीं राखी जाने, तो राख्या ना कर इन्ने। हे भगवान, इस बहू ने तो थोड़े थोड़े ओडे चाहिए लड़न के, बस कुछ नहीं और। सरकी थोड़ी। क्या हो गया? के है, सो जा फेर, छोड़ मने। तो कित जा तू? मैं चाहे कित्ते जाऊं, सो आराम ते। तो सुन तो मेरी। के सुनूं? तू सुणे है मेरी? मैं के कोन सुनता? कौन सी सुन ली? किमे अभी होगा? इब भी तेरे ते सारी बतानी पड़ेगी। 24 घंटे माँ नासां में लट राखे है, जीण देवा मने? वा बेचारी किमे कह भी है? ओ बड़ी बेचारी दिखी, मैं मारूं हूँ सबने। तेरे ते बातें के करनी, छोड़। तो ये तो कोई बात भी कोन थी। या बात तेरी माँ ने समझाना है। मेरी बात सुन ले, जै ढूंढ बसाणा है ना ढंग तै, तो उन्हें न्यारे कर दे। न्यारे कित होंगे? प्लाट में रह लेगी। माँ एकली प्लाट में रहेगी, शर्म कोनी आती तन्ने? एकली क्यों रह लेगी? संदीप रह रे, और देश के रह हैं, वे संजय के रहण लाग रे। तो नू तो यो घर कोनी बसे। तने मेरी कमी दिखे, इनकी कोन दिखदी। ये नीचे नीचे करी जा। मैं भुंडा लाग्या करे? भुंडा तो के बेरा के के लागे है। तेरा हाथ जोड़ू, तू मान ले यार। मैं भी हाथ जोड़ू, जै घर बसाणा है ना तो ढंग तै बसा ले, नी कह घेटे में गूठा दे दियो। तेरी आंखें पूरी कोनी होंदी। माँ। हाँ बेटा। कित जा है? मैं तो घेर में रह लूँ बेटा उड़ै। क्या तै? क्या के थी? मेरी ये तकलीफ सै तेरी बहू कै। अर बेटा तेरा घर बसा ले, एक मेरा कारण क्यों घर उजाड़े बेटा? सही कहा भाई माँ। और के? उन्हें तो सुहाण कोनी म्हारी दोनों की। हाँ चल बेटा, दोनों आपे माँ बेटा उड़े रह लेंगे। तुम पागल हो रहे हो के? यो देश के कहेगा, छोड़ इसने बैग ने। अरे, इब देश के कहवै है? मन्नै तेरी बहू के विचार सुन लिए और मन्नै जाण दे बेटा, तेरा घर बस जेगा। मन्नै माँ कोन बसाणा। जब थारे जाण ते बसदा हो ना, तो मैं उजाड़ दूंगा इसने, थामनै कोन जाण दूं। भाई, रहण दे तू। मन्ने जाण दे। तू पागल हो रही के माँ? चल भीतर नै, चल रे। अरे बैग ले जा, और कभी हो गए। संदीप, कित जा रहा था? कित्ते जा रहा हूँ भाभी, तन्ने क्या मतलब है? सारी हाण तन्ने बताऊंगा। उन डांगरां नै जाके छां बांध आ। मेरे बस के कोनी, बांध आता मैं। बस का क्यों कोनी? रोटी कोनी खांदा तै? मैं एकला खाऊं रोटी? सारे खावैं हैं। आज तो तन्ने काम की कह दी, आगे ना कह दिए भाभी। क्यों ना कह दिए? घणा टीरी खा पाक रहा है, बोल बाला डांगरां नै बांध आ। एक तलाक तै कोनी जाऊं, टीरी खा पाक रहा हूँ। कदे बांध आवे? यो धक्का मारण की जरूरत नहीं है। नहीं, क्या कर देगा? बता दिया तेरे ती ठीक से। क्या कर देगा? मैं तेरे गेली घणा माथा कोनी लागदा। बोल बाला, मन्ने कह दी ना, बाड़ा में चले जा। बाड़ा में चले जा, नूं हो ले। कोनी जाऊं। मैं नूं कहूं नूं हो ले। धक्का मारण की जरूरत नहीं है, बताऊं हूँ। कदे स्याणी बणदी हो। के है? डांगरां नै बांधण की कही, सिर पै आवै है। फिर तू बांध आ। और किमे काम ए कोनी करां? तो इसका हाथ किस तरह लावै है? क्यों हाथ लाणे, टीरी खा छूट रहा है। छूट रहा है तो। रहा यो तो। चुप रह। क्यों रहूं चुप? कोनी मानै के? हैं? आ, तन्ने तो बार बार का बहम पड़ गया। तो फिर बिना काम के काम क्या करता है? जै मेरे बाप नै बेरा पाट गया ना, सोच लिए तेरा क्या होगा। तेरा बाप गोली काढेगा। गोली भी काढ देगा, कदे स्याणा बणदा हो। तो चुप हो जा। नी, के करेगा? मैं तेरे ही मारूंगा। मार ए सकै है, और तो तेरे किमे बस का सै कोनी। तू आदमी थोड़ी जल्लाद है। तो मान जा। भाई ना तो पिटा। रहने दे। मार ले। तू ना पिटा मखा। तू मार ले, तेरे मन की काढ, कोई बात नहीं। अच्छे मारे। तू मार, हाँ मार। तन्ने इसने तो माफ दे दूंगी, तू क्या सोचा गटर हुआ जब तेरा भी इसने ना बोलो तू। कोई बात अच्छे मार, अच्छे। अरे, के करे छोरा तू? लिकड़ जा उड़ै तै। कोनी मानै माया। कोनी मानै, तू कोनी मानता। बाहर नै भेज दे। माँ, इसकै क्यों धक्के मारण लाग रही है तू? तू भी तो इसे बरगा सै, तू भी। घर नै बसण दोगे कोनी? नू कोनी बसै माँ, जिस तरह तै बसाणा चाहो है। तमने उजाड़ रखा यू। हेलो। हाँ बेटी। बाबू, इसने आज फेर मारे मेरे। के बात, यो घणा शेर छोड़ दिया के? बाबू, बिना ए बात पे ले अर जिब्बे पटापट कर दे है। घर नै कोई कोन था? सारे थे घर नै, सारे तमाशा देखे, सारे स्वाद ले हैं पिटदी के। ये तू पहला चुप तो हो। बाबू, के चुप हो जाऊं, मेरी तो जिंदगी बर्बाद हो ली। तू चिंता ना करे, मैं आप देख लूंगा इन्ने। बाबू, तू तौला सा आ जा, नहीं मैं मर जाऊंगी। ठीक सै, मैं आऊं हूँ। ठीक सै। क्या हो गया? फेर मार दी छोरी के उनने। यो बटेऊ कोनी बसण दे छोरी ने, जीणा हराम कर राख्या उसका। अर तन्ने नाटी थी मैं ना घालै, जब तै बण गया चौधरी। वो डिम्पल आ रहा था, उसका मान तो राखना पड़े। फिर इब कड़े गया वो डिम्पल, पकड़ लिया उसकी गुद्दी। इब डिम्पल की जरूरत कोनी पड़न दूं, काम ए इसा कर दूंगा, खा ना कुत्ता खीर। बाबू, या रिश्ते की डोर बहुत नाजुक हो है, घणी संभाल के राखणी पड़े है। लेकिन या बात तेरे मन में कोनी। तू तो उनका फोन आया अर आग बबूला हो गया। थोड़ा बहुत तो दिमाग लगा बाबू, गलती बेबे की भी हो सके है, जरूरी कोनी आई बर वे ही गलत हो। अर नू भी छोरी के बाप ने तो लीमी खींचणी चाहिए। सही कहे बाबू ये, पहले दोनों जाओ और बात का बेरा पाड़ो, फिर सही फैसला लियो। मैं कोन ले जाऊं इसने, आड़े उनकी मेर लेण लाग रहा है यो तो। के बात बाबू, तेरे सुहाण कोनी के, वो छोरड़ी का घर बस जा तो? भाई, देख रखा मैं, तू कितना घर बसाऊ है, पिछली बार देख लिया था मन्ने। बाबू, आच्छी बताऊं मेरा तने, उसकी जिंदगी आड़े कोनी कटे, पार तो उड़े ते पड़नी है। भाई, हमने बेरा सै, पार तो उड़े ते पड़ेगी, फिर न्यू मरवाई भी ना जा छोरी। भाई का तो बेरा सै किसा का भला सै। एक भाई ए तो काम का कोनी, माँ बाप तो जीवे हैं उसके। अर स्याणा, तू जा, क्यां की बाट देखे है, अर खैंच के लिए उन्हें, ना तो मैं चालूं गेले। टेंशन ना ले, पक्का इलाज बांध के आऊंगा एक बार तो उनका। बाबू ध्यान तै, रिश्ते बनाने की जगह बिगाड़ ना आइए। मन्ने ना समझावे। भाई, तेरा बाप सै वो, बावला कोनी। मेरा बाप सै जब भी मेरा माँ नकटा पूरा। हाँ, सै नकटा। तू तो क्यां करम का सै कोनी ने। हाथ जुड़वा लो, थोड़ा बहुत लिमिट काम लेना सीख लो, किमे आनी जानी कोनी। अर माँ, जब बाबू फेर ले आया तो? बेटी पीर में अच्छी कोनी लागती। ये तो रोज उसके हाड तोड़ के गेरण लाग रहा, के करां? उड़े छोड़ दे के उसने? हैं? ठीक है, जो हमने तो कदे पांच आंगली को लगाई ने छोरी के, और उसकी इतनी छुट्टी हो रही है। हाँ, खत्म करके गैल छोड़ियो इसकी। खत्म करण ने मैं खाऊं साबण ने, गंडासा में तेल करया था, हाथा के लग गया। जद साबण तै धो लिए। ये दाग तो थमने दिख गए श्याणा, अर थारी बाहण आला बट्टा लाग गया तो? के करूं? हाँ। मैं भी मजबूर हूँ। ठीक चाल रहे हो दोनों लोग लुगाई, क्यां का बट्टा लगाओगी बेबे छोरी? हाँ? माँ ठीक कहे या, आपां तो कोन चाहंदे अक किमे इसा हो, लेकिन गाम समाज में बात बणती के बार लागे है। बेटा, अपना घर उजाड़ के कोई राजी कोन्या। तेरी बहू ना भाजदी घर छोड़ के, ना तेरे सुसराड़िए आंदे। उ छोरी ना मार के गेर दे हर तीसरे दिन। तो माँ किमे कमी होती होगी, जब भी तो मारते होंगे। अरे कमी के वा घर तै गेरे है, अक खसम कर दी हांडे है। ए तो माँ तेरे तै कौन के कहे, हम कोनी कहंदे कि म्हारी बाहण में कमी है। अरे कहण लाग रही बे। माँ तन्ने भी बेरा है, काम तै बचती तो आड़े ही हांड्या करती। अर हो सके है काम का रोला उड़े भी हो, पर थम कित पूरी बात सुणो हो, आधी अधूरी बात सुण के बस फैसला लेके चाल पड़ो हो। यो फैसला हमने लेणा है, घणी दादी बणन की जरूरत ना है, तेरा काम तै मतलब राख्या करे। अर छोरे, समझा दे इसने, छोरी के बारे में किमे नहीं बोलेगी। माँ, मैं तो थामने भी समझाऊँ हूँ, थाम मानो हो, उसी या मानने है मेरी। जबान ए बहुत चाले सै इसकी, कैंची की ढाल। एक बात बता, ठीक है बेबे गलत कोनी, अर थाम उसने ले आओ हो बार बार, लेकिन एक बात बता, जद बाहरले नू कह देंगे अक छोरी में कमी है, कित सर लकोओगे थाम अर किस किस तै सफाई दोगे? कमी वा देखी जाया करे जो बालक गलत चलदा हो, घर तै गेरदा हो, उस कमी तै शर्म आया करे। म्हारी बेटी दुखी होगी ना तो घर नै ल्याणी पड़ेगी। ठीक है माँ, थारी बुद्धि पे एक परत जमगी अड़ंग की, ना थारा समझ में आवे, ना थाम समझने की कोशिश करो। थारी आंख उस दिन खुलेगी जद किमे न किमे घटिया काम हो लेगा। घटिया थम करवा दोगे, ना होया है तो। रांडी रांडी का। के खेल बना रखा रोज की रोज थमने यो? राम राम जी, किमे खेल कोन मचा रख्या जी। जिद्दे हाथ जोड़ लियो हो। और के करां? पिछली बार भी यो एक काम करया था थमने, समझाई थी ना मन्ने। समझाऊं तो मैं भी बतेरा हूँ, वो कोन कहा करे के, चाहे तो माड़ा जाम जावे, चाहे आ जाओ, म्हारे तो दोनों काम हो गए, आ भी गई, जाम भी गया। थम ए कोनी समझांदे। और कुकर समझाऊं? देख हालत के कर रखी छोरी की। बेटी, मैं तो बतेरे हाथ जोड़ू हूँ, मैं तो इनको बेटी तू ही मान जाया करे। क्यों? अच्छा, अड़े पिटी जाऊं? हाँ ये। फालतू के मैं करता है। यो आ गया बाबू। क्यों घणा आंग पाटा तेरे में है? तन्ने मेरा धक्का मारया? और तन्ने प्रसाद देगा जब गल पकड़ ला तेरा जमाई का। अर बात सुन मौसा, म्हारा घर ना रहा है, हाथ ना लगा दिए, निकम्मी हम भी नहीं छोड़ांगे। बाबू, ये तो नाश कर रहे हैं, पिटवावे हैं। नी इसकी क्या हिम्मत, यो मार दे मेरा। चुप हो जा तू, मत। नहीं, क्या कर तू हाथ लगा के दिखा। डट जे, बस लेण दे ढूंढने। क्यों नाटक करो जी? थारी मिलीभगत सै सारी या। किमे नाटक कोनी जी, अर बाप बेटी का घर बसाया करे, उजाड़ा कोन करदे। हर बार लेवा तू मेरे लेके आ जा। हमने कोनी बसाणा, ना छोड़नी एक मिनट भी आड़े। तो ले जा फिर इसने। बेटा। ले जाऊंगा। डट जा मेरा बेटा, छत्तां पे चढ़ रहे लोग, तमाशा देखे। ये तो पराए हैं, घर तो पराया कोनी अपना, क्यों बेइज्जती करे ढूंढ की? इज्जत थारे है, म्हारे तो किम्मे कोनी। हाँ, लटका इनका इज्जत के झंडे। इज्जत होनी जी, रोज की रोज न्यू कोनी आओ लेण खातर है, छोरी ने समझाया करें। इसने तो बसाण खातर दोबारा भेज दी थी। थारे जाम रही है पांख, अर पांख काटूंगी। ए, तेरी या जबान कोन डटदी, इन्हें तने कोई कोन मारे। बता दी रे। हाँ। ये मार के दिखाइयो ने। भीतर ने चाल माँ तू। तू चाल ए, इलाज करूंगा तेरा सही। आगे न हो लियो। आगे न कोनी, उड़े थाना पा पिटेगा। और कहानी हो जाएगी। कहानी तेरी बनाऊंगा मैं। तू चिंता ना कर, जांदी है मैं इसकी रिपोर्ट कटवाऊंगा और पक्का इलाज कराऊंगा थाना में इबकाल इसका। बाबू, मैं उन छोरियां ले आऊं, 2 मिनट रुक जा। ए छोरी, तू बावली हो रही है के? बालकां ते तो अक्कल लागेगी उसके, नहीं तो खुला हो जाएगा वो। बाबू, बालकां बिना कुकर रहूंगी, मेरा जी तो कोन लागे। आए, आज मेरे तै ऊपर तो होगी तू, मेरी भी कोन माने। तेरी इसे बात का तो फायदा ठा रहे हो। बाबू, बालकां बिना मेरे पे कोनी रहा जा। ए छोरी, अपने बाबू विश्वास कोन तने? तू मेरी मान, तेरे बालक भी ला दूंगा। बाबू, मान जा ने। एक बार मन्ने उनका इलाज कर लेण दे। छोड़ दे बाबू। तू घर ने चाल। आजा। बाबू, फेर ले आए इसने। तू के चाहवै है, मरण खातर छोड़ दूं इसने उड़ै? बाबू, मैं नू कोन कहंदी, पर अड़ै ल्याणा कोई समाधान थोड़ी है। उड़ै बैठ के भी बात कर सके थी, अड़ै के इसकी पार पड़ेगी? हाँ, आड़े ओड़ जोड़ होई होगी या, घणी कानून लाण की जरूरत कोनी। इस खातर चाय पाणी बना दे। अजय। तमन्ना, तेरा बाबू आ लिया? हाँ, आ लिया। जा मिल ले तावली सी, तेरी बाट में बैठे सै। फिर न्यू किस तरह बोलै है? ए माँ, मैं तो नू कहूँ सूं, बेबे आ रही सै, मिल ले जाके। फिर मिलूं तो की है, बेटी कोन्या मेरी? तू तो किमे टोंट से मारै है। मैं तो किमे ना टोंट मारती। और के, आण तै पहले रोणा पड़ गया तेरा तो। के रो दी माँ, नू ही तो कही सै जाके मिल ले। फिर ढंग तै भी तो कह सकै है। ए माँ, थारे मन में फर्क आ रहा है। जब मैं प्यार तै भी बोलूँ हूँ ना, तो थमने नू लागै सै पाड़न भागै है। नू ही तो बाबू नै लागै सै अर नू ही तन्ने। बेबे, तू बोलै बेहिसाब सै, जै हिसाब सर बोलै ना, तो कोई किमे ना कहवै तन्नै। हाँ, ठीक कह सै माँ, मेरी खराबी है सारी। सही खराबी तेरी। मेरी तो बोली भी खराब और आपकी बेटी के लखण ना दिखते। देख डिम्पल, इबकाल तू बीच में नहीं आ जाएगा, मैं उनका गींड बांधूंगा। देख मौसा, एक बात बताऊं, बात जितनी बढ़ाओगे ना, उतनी ही बढ़ेगी रबड़ की ढाल। इबका है ना रजनी की गलती है, सारी बात मैं पूछ के आ रहा हूँ। तन्नै तो लागैगी, थारा गाम का है। गाम की बात कोनी, एक बात बताओ, जब बजरंग ने थोड़ी बहुत कह दी तो इस बात का हंगामा करने की क्या जरूरत थी? नू बताओ ना, उसका के छोटा भाई कोनी वो, उसका के तकलीफ कोनी होंदी? डिम्पल, तेरा भाण कोनी, जिद सीला कालजा बैठ्या है तू, अर तकलीफ तो मैं करूंगा उनकै। इसमें भाण बेटे आली बात कोनी मौसा, जब छोरी नै थोड़ी बहुत भी सह दोगे ना, तो उसका घर खराब होगा। अच्छा, छोरी नै ओड़ै पिटी जाण दूं? इसी बात कोनी मौसा। डिम्पल, मेरी आखिरी बात सुन ले, सारे झूठे साचे केस लाऊंगा, और जब जेल की रोटी खाओगा ना, जिब बेरा पाटैगा उसनै, कुकर खागड़ पाक्या करै। एक बात बताऊं मौसा, केस क्यासां में किम्मे कोनी धरया, लोग हंसाई होगी और पीसे का पीसा बर्बाद होगा। हो जाएगी। इब उनका आगा अर मेरा पाछा। तो इस बात नै कोनी मानो थम? मैं कोनी मानूं भाई, छोरी मार के गेर रखी है। मौसा, कित्ते मार के कोनी गेर रखी, मन्ने भी देखी थी। ठीक सै भाई, तू तेरी कर ले, हम म्हारी कर लेंगे। ठीक सै मौसा, ना मानो तो। रजनी, ए रजनी। के भाभी? वा बुग्गी जा है पप्पू हर की, जाकर वा बिरसम गेर दिए उसमें। भाभी, मैं कोन जाऊँ खेत में। क्यों, के हो रहा है तेरे? मेरे पै कट्टै है के बरसीम? खाण नै ना नाटै तू, वो तो गट देसी ना गिट ले सै। तो भाभी, इतना तो घर का काम भी तो करूँ हूँ, के सारी हाण गेले पड़ी रह। ओहो, रहण दे, कितका ना काम करती तू, सारा काम तो मैं करूँ हूँ, उसका नहीं के देखा है। के कर दिया तन्नै? क्यों सर पे चढ़ रही बेबे के? तो नू ही तो कही है, थोड़ा बहुत काम कर लिया करे। तेरे हाथ कट रहे हैं के? घास की भी रोटी तू भी ल्या सकै, इस पर ना कटता तो। ना, मेरे हाथ तो ना कट रहे, पर इसके कट रहे हैं के? जिद्दी क्या नाम की करे है? जिद्दी क्या नाम की करे है? जिद ना करती, सही बताऊं, और इसके बाबत मेरे पे क्यां तै ठाणा। डट जाएगी, मैं मारूंगा कोनी। क्या हो रहा है? क्या हो रहा है? नू कुकर बोले यार? तू नू कर, मार ही दे, बाट के देखे है? मैं मार दूंगा। भाई ना। पहले ये भगवान गैल पड़ रहा है इसके, तू और भाभी। मैं कितना ना तेरे गोली मारती। भाई, क्या हो रहा है? भीतर चली जा। घर से निकल जाऊं? बेशक निकल जा इबे। भाभी, मैं ले आऊंगी। बस तू चाहे या है यार, तू भी यही चाहे थी। कद नहीं बोल रहा सैमी। जै गलत बात बोलेगा तो बोल लूंगी, चाहे जान तै मार के गेर दे। मैं जान तै कोनी मारूं तन्नै। आगै चल। घास की भी रोटी लिया बिना इस झुंड में पैर ना टेक दिए। कोनी लाती। भाई, मैं ले आऊंगी। ले आओगी तू? ले रखे तन्नै घास, आराम कर ले। रजनी, ए रजनी। हाँ भाभी। के करे है? भाभी, चाय बनाऊं थी। एक बार वे दूध आले ड्राम धो दे नै, चाय पाछे बना लिए। भाभी, मेरे सिर में दर्द हो रहा है, चाय पी के फिर धो दूंगी। इब्बे धोने पड़ेंगे ड्राम, पाछे बांस हो जाएगी उनमें। ठीक सै भाभी, धोऊं। अम्मा, कित जा रही थी? सत्संग में गई थी बेटी। ना, सत्संग में चली गई, तन्नै न्यू बेरा घर में इतना काम है, मैं एकली के के करूंगी? कम तै कम ये डोबरे तो मांज जा रे। ए बेटी, गुस्सा क्यों करे है? मैं ई मांज दूंगी। देख तमन्ना, तन्नै मैं गलत लागदा हूँगा, पर एक बात बता, इब तू बरसम की भी रोटी ले आई, तो तेरे किमे हो गया? ना, किमे ना होया मेरे। फिर तू माँ बाप नै भी नुए खाऊं पाड़ू रख सारी हाण, मेरे ते भी, के बात, नुए मेरी भाण के पीछे पड़ गई। सही है, मैं माँ बाबू नै उल्टी बोलूँ सूं, थारी भाण नै उल्टी बोलूँ सूं। फिर वा किसे की बहू कोनी, वा उल्टी कोनी बोलती होगी? उल्टी बोले है ना, अर उनके जी नै बिता राखी है, जब ये बात हो रही ही। यो सारा रोला काम का ही सै, अड़ै भी अर उड़ै भी। इस बात नै जितनी जल्दी समझ जाओगे ना, उतना ही अच्छा है। देख, किमे रोला कोनी। पहली मैं भी इस चीज नै गलत समझा करदा, लेकिन मन्नै देख्या है यार, वो किमे घणा ही ज्यादा ट्रीट करें इसनै। इस करके ना अपना भी मथन कति बदल लिया है। मेरी भाण घर नै रहोगी, उनके साळां के जब तक आंख में डीठ नहीं आ लेगी ना, इतने किमे फैसला कोनी लेणा, आड़े रहोगी या। सही कहवै है, फिर तो थमनै थप्पड़ तो मेरे भी मारे सै अर मेरे भी जी नै बिताई सै। बुला लूं मेरे बाबू नै? हैं, वाही कहाणी होगी जो सेम थारी भाण के साथ हो रही है। मेरा भी बाबू आकै आड़ै चिल्लावैगा, अक मेरी छोरी कै क्यां तै मारी। जै न्यू जिद्दी करदी हो नै, तो बेशक कर ले, अर बेशक तेरे बाप नै बुलाई घर नै चली जा, रजनी तो आड़े रहोगी। मतलब आज वा इतनी प्यारी होगी, मैं कित जाऊँ चाही? तमन्ना, समझण की कोशिश कर, रजनी पहली ए बहुत दुखी है, और आपां अगर उसनै और दुख देवांगे तो ठीक कोनी। आपां नै उसका सहारा बणना चाहिए, ना कि उस पै ताने कसणे चाहिए। सही है, वाह वाह दिखै थमनै, मैं तो किते दिखती ही ना, के माँ बाबू दिखै हैं, मैं हूँ भी जिंदगी में कि ना? यार, क्यों टेंशन देण लाग रही है? पजल मत करो मन्नै, सारी टेंशन मेरे ऊपर आओगी के इब? ना, मेरे ऊपर आ रही है, मैं ओट ली हूँ, मैं चली जाऊँ घर तै। क्यों ओटे तू? राख लिए। तू ओटे क्यों? मैं कहण लाग रहा जदे, वा घर नै रह रही है, आराम तै रह रही है। तू मेरी सुणै कित तै है? देख, मैं गलत कोनी सुणूं। मेरा आखिरी और पहला फैसला यो ही है, रजनी घर नै रहोगी, उसके ऊपर लेके मैं कोई भी बात कोनी सुणूं। तन्नै घर नै जाणा है तो बेशक 100 बार चली जा। तेरा यो फैसला गलत सै, अर एक दिन तू ही पछतावेगा। देख लिए, मैं तो चली जाऊंगी। मैं अपने गलत फैसले के गैल खुश हूँ। हाँ जी, जी बजरंग नै पेश कर दो, उस पर केस लगा रखा रजनी नै। अरे भाई, हमने किमे कही तो कोनी, क्यां का केस लगा दिया? जी, दो केस लाग रहे हैं, एक जान तै मारण का अर एक दहेज का। ए बेटा, ना तो हमने दहेज मांग्या अर ना हमने जान तै मारण की उसतै किमे कह्या। ताई, थमने कोनी करया, लेकिन केस अगली नै लगा रखा है, हमने तो कार्रवाई करनी पड़ेगी। ठीक है जी, तड़कै ले आऊंगा मेरे भाई नै मैं। हाँ, जरूर पेश कर दिए भाई। देख के बिघन करया उसने, हैं? पहली कोनी दिखा करदी माँ, जब तै तन्नै सिर पे बिठाई वा। अरे मन्नै के सिर पे बिठाई, मैं तो न्यू सोचूं थी घर बस जेगा। ज्यां तै हलीमी खींच राखी थी, मन्नै के बेरा वा इतने इतने पथाड़े पाथेगी। तो भी लाड प्यार में मरगी उसके, ठीक सै। भाभी, भाभी मान जा नै। के मान जा? भाभी, क्यों बिलट रही है, नू बता पहले। के बात होगी बे? के बात होगी? म्हारे घर नै जाऊं हूँ। के करेगी घरां? आड़े के दुख हो गया तन्नै? दुख ही दुख है, आड़े सुख के है? रोज की रोज तो लेके मुंह ठा के यहाँ आके बैठ जा आड़े। फिर या तेरा पापा पाधर है, या दुखी सै जब आवै सै, ना तो कोए आके राजी कोन्या। इसने मेरा घर का नाश कर दिया, तू पापा पाधरण की बात करे है। मेरी बात सुन ले, छोरी दी कहने की जरूरत नहीं है, ना लग मैं तो जबान ना काट देऊंगी। हाँ, तेरा बेटा कम था के, तू भी गैल पड़गी। बेटा ठीक सै। ठीक सै तो जाण दे फिर, मन्नै क्यां तै पकड़ो हो? भाभी, तन्नै कोई किम्मे कोनी कह। ए, जाण दे ना तू। ए, तू मीठी बिजली ना बणे, ठीक है, रहण दे ये जलेबी तारण नै। तू ऐसा मीठी बिजली तै, लिकड़ जा तै। क्यां तै पकड़े थी? जाण दे। नणदां नै देख कर राजी हो जा, डटै ना घर में, राजी तो कोनी। भाई। हाँ। एक बार उस किट्टी के मास्टर धोरै फोन मिलाइए। कोई फायदा कोनी बेबे। भाई, कई दिन हो गए बालकां तै बात करे। तेरा दुख समझूं मैं। वे जीजा स्कूल में जा आए अर मास्टर न्यू कह आए, ना तो बालकां तै कोई मिलण देणा और ना फोन पे बात करवाणी। या तो एक दिन होणी ए थी भाई। मन्नै उस दिन बाबू तै कही थी, बाबू बालकां नै ले चाल। बाबू नै बालक ल्याण नहीं दिए। के करां बेबे, हम भी तेरे दुख में दुखी हो रहे हाँ। ना रे भाई, जिसी मेरे में करी इसी भगवान किसे में ना करे। दो दो आंगल की छोरी है वे, उन्हें देखण नै तरस गई। इब तो बेबे सबर करण तै अलावा अपणे धोरै कोई रास्ता भी कोनी। रोवै ना, भगवान सारी सबकी में ठीक करे। हिम्मत तै काम ले रजनी, टूटण तै बात कोनी बणे। के बेरा कितना टाइम और लाग जाएगा इबे। पागल बात करे रजनी। हो जा, पर मेरे बालक ल्या दे, क्यूकर ल्या दो। आ जाएंगे बालक, चिंता ना करे, पर तू रोवै ना। इतनी कमजोर तो कोनी थी रजनी। चल खड़ी हो, आ जा, मैं चाय बनाऊंगा तेरे खातर। खड़ी हो, माड़ा मन नहीं करया करे। खड़ी हो ले बे। डिम्पल। हाँ मौसा, आ जाओ। आगे भाई। के बात, किस तरह ढीले होठ छोड़ रहे हो? तन्ने सारी बात का बेरा है भाई, सुलझवा दे यो मामला छोरी आला। तम तो मरोड़ काढो थे, काढ ल्यो अगले की। डिम्पल, छोरी का रो रो के बुरा हाल हो रहा है, अर मेरे पा देख्या कोन जांदा। तो मैं के करूँ मौसा, थाना में जा, इब तो दहेज के पीसे कोन ल्यो, अर वा छोरी तोड़ के गेर राखी, उसका भी तो बदला लेणा है। भाई डिम्पल, ज्यादा शर्मिंदा ना करे मन्ने, मेरा घर का टिब्बा हो लिया अर छोरा की बहू छोड़ के चली गई। मौसा इब शर्मिंदा तू मन्ने करे है। हाथ जुड़वा ले, तू बिचौलिया है, सुलझवा दे किस तरह इस मामले ने, तेरी तो मानने जांगे। मौसा तन्ने मानी थी मेरी बात, न्यू बोल्या केस करूंगा, अर मन्ने तेरे ती के कही थी, ये छोटी मोटी बात सै, मान जाएंगे, आपे हो जाएंगे फैसले। ना, मैं तो केस करूंगा, कर ले इब। डिम्पल, किसे तरह छोरी ने घलवा दे, हम कदे भी नहीं जावांगे। मौसा तन्ने मेरी माननी थी, इब केस ना करे, इब वे कोनी मानदे। तेरे तो वो घर छानी कोनी, तू एक बार भिजवा दे, हम सारे केस उल्टे ले लेंगे। ना मौसा, इसा काम कोनी करूं। उसके चार आंगली फेर लागी, तै तो फेर धोतनी ठा के खड़ा हो जाएगा, अक मेरी छोरी के मार दी। अरे भाई, मेरे दाऊं दाऊं समझ में आगी, मैं किम्मे कोन कहूँ, चाहे तू लिखित में ले ले, जै उड़ै वा मर भी गई ना, फेर भी हम नहीं आवांगे। मौसा, मेरा हाथ तै पतंग की डोर छूट ली, इब जो करणा है ना, तू कर या तेरी छोरी करो, मैं किम्मे नहीं कर सकदा। चाह पीणी है तो बणा के ल्या द्यूं। बस भाई। जद कही ना थी मन्ने मान जाओ, जद तो ना माने, बोले ना केस करांगे। चाची, किस तरह आणे हुए? राजू और कै आई थी मुकाण, मन्ने सोची तेरे ते भी मिलती चलूं। ठीक करया चाची आगी तो। आए रजनी, तू तो बहुत करड़ी है, तन्ने बालकां की भी याद कोनी आंदी। कितने दिन हो गए तन्ने आड़ै आई, तेरा जी कोनी बळदा? याद तो घणी आवै चाची, फिर मेरे बाबू तै ऊपर होके क्यूकर जां? बेटी, घर तो तन्ने बसाणा है, तू सोच दी। बस चाची, होगी छो छो में गलती। हाँ चाची, वे बालक मिले हैं कुया? तन्ने के बालकां की चिंता है, क्यों फॉर्मेलिटी करण लाग रही है? चाची, इसी कोई माँ है जिसके बालकां खातर तकलीफ ना हो? फिर मजबूर हूँ, किसने कहूँ? ठीक है बेटी, नू ना करे, जी करा करूँ के तन्ने ले जाऊँ? ए चाची, कति अड़ियल है, कोनी मानदा। मेरे पापा ने तो नू भी कह ली, अक मैं लिख के दूँ, चाहे मेरी मर्जियाँ फूक दियो, हम किम्मे नहीं कहवांगे। फिर कति ना मानदा। सै तो बेबे इसा ए, जिकरा करके देखूंगी, मान जा तो। इब तो मैं चालूं हूँ और गाड़ी आले बाट देखदे होंगे। चाची, चाय बना दूँ? ना, ठीक है। ठीक है चाची। बेबे, के सोचा हो बजरंग की बहू के बारे में? बेबे, सोचणा के था, घणे बेरे आ लिए। अर मन्ने तो छोरे नै घणा ही कह लिया, बेटा जाके लिया, फिर कहणा मानदा तो कोनी। बेबे, तू मना, तेरा छोरा है के तेरे ऊपर होके जावैगा? बात तो बेबे तू सही कह है, छोरा मेरे तै बाहर तो कोनी, फिर मैं जिकरा करूँ नी, उसे टेम हाथ जोड़ जे है। न्यू कह बेबे, बस यो काम ना कह माँ, और चाहे कुछ भी करा ले। उस बहू तै जमा छिक रहा छोरा, उसके ड्रामे देख देख के ना। अरे तो बावली, बालकां की जिंदगी तो देख तू, माँ बिना किसके बालक पले हैं? बेबे, बात तो तू ठीक कहवै है, माँ बिना बालक कोनी पलदे। बेबे, घणी दाब भी कोनी देई जांदी। आजकल बालकां का कोई भरोसा कोनी, के बेरा के सोच जावैं। बात तो तेरी ठीक है, पर रजनी भी दुखी हो रही है बेबे। बेबे, ल्याओ तो थारी सलाह है, ना ल्याओ तो थारी मर्जी। बाबू। हाँ भाई। कद ताईं चालेगा नू? क्या हो गया? या छोरड़ी मर जाएगी रो रो के कुइयां। फिर मैं के करूं भाई? तेरे आगे कै बार तो जा आया उनके धोरै। किमे तो समाधान काढना पड़ेगा बाबू, नू कोनी रह जावे। मेरे समझ में कोनी आ रही भाई, उरे नै या बहू रूस के चली गई। बहू तो जाण के गई सै, इसकी बहस की मारी। ना माँ, आपे कोनी लिकड़ी वा, आपियां नै काढी है। जद वा थारे स्यामी बोली, तो मेरे बर्दाश्त कोनी होई। क्यों? बजरंग कुकर बर्दाश्त कर लेंदा? उसका भाई कोन था? अक उसकी माँ तै उल्टी कोनी बोले थी या। अर ऊँ भी, बाबू नै तो रजनी खूब चढ़ाई है, बेटी खुली चाल, तेरे पीछे तेरा बाप खड़ा है। नू महसूस करवा दिया रजनी तै, अक तेरे बाप तै ऊपर किम्मे कोनी। तू जो करेगी, वो ही आखिरी होगा। काम कै हाथ ना लाइए, किते बाहर ना जाइए, इब म्हारै भुगतना तो पड़ेगा। अरे इब मैं के करूं, गलती मान तो ली। गलती माननी काम तो कोनी चाले बाबू, अगले ने समझना पड़ेगा। अर जिस तरह तू ठाव था अर उसने घर तै लियाया करदा, उस तरह इब छोड़ के भी आण की हिम्मत राख। अरे छोड़ तो आऊं, कदे राखैं ना अगले। स्याणा, वो तो पाछै की बात सै। एक बै जा तो आ तू, पां पकड़ लिए बटेऊ के, वो भी तो पैर पकड़ के ले गए थे इसने। ठीक सै, तो बुला रजनी ने। रजनी ए, ए रजनी। के माँ? चल बेटी, छोड़ आऊं तन्नै तेरे सासरे। के हो गया? कुछ ना बाबू। कपड़े घाल ले बेबे तेरे। बेटी, पार तो उड़ै तै पड़ेगी। मेरे तो समझ में आगी, अर तन्नै भी समझना पड़ेगा। अर बेटी, तेरे कारण तेरे भाई का भी ढूंढ उजड़ै सै, बसा ले तेरा हलीमी करके। माँ, सारी समझ में आगी मेरे। चल बाबू। बेबे, बैग तो ठा ले। अर थोड़ा प्यार तै। संदीप, माँ कित है? माँ का के करेगी? आगी यादी पे। संदीप, नू क्यां तै बोलै है? ठीक बोलूं, पहली कोनी दिखी। राम राम जी। राम राम। माँ, मन्नै माफ कर दे। क्यां तै, के हो गया? मन्नै बहुत बड़ी गलती करी है। इब सोट कोन लागे हैं, सोट और मरवा दे। डट जा, कर ले समाई। तू भी घाट कोन था, तू भी जी करदा जदे हाथ ठा देंदा। गलती तेरी भी भतेरी है। तो माँ, मैं के करूँ, या कितनी बोल्या करदी। कितनी बोल्या करदी। भाई, माँ ठीक कह है, हम भी तेरे ती सहारा दिया करदे, अर किते न किते म्हारा भी कसूर सै। अर देख, इब आगी है, घर बसा ले, बाळकां की बिरान माटी हो री, किते किते हांडण लाग रे। के हो रहा है बाळकां का? बाळक तो जमा खुश रहे हैं। बेटा, तन्नै लागै खुश रहे हैं, खुश कोनी रहंदे। माँ बिना खुश रहा करें के बाळक? दादी कितना ही प्यार कर ले, फिर माँ की ममता माँ की हो है। ए माँ, तन्नै कोन बेरा इनका, जब फिर कुआं केस लुआ देंगे, इब तो अपणा फेवर मारा केस। बेटा, कुछ कोनी होंदा। अर इसकै शिक्षा लाग री बेचारी, माफी मांगण लाग री है। अर इसी निरा निरी इसकी भी गलती कोनी, तू भी घाट कोनी। बेटा। ए माँ, पैंडा कोन छूटैगा अपणा, फेर अड़ जावांगे अभी। बेटा, चाहे म्हारे पै लिख के ले ले, हम नहीं आवांगे। म्हारै दाऊं अक्कल लागी, म्हारे घर का नाश हो गया, बहू छोड़ के चलेगी छोरे नै। जै या मर भी गई ना आड़ै, ठा के फुकाइयो, हम नहीं आवांगे आगे। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, जो बाप हो नै, माँ हो है, बेटी के मोह में इतने पड़ जाए हैं, वो चाहे कितनी गलत करी जाओ, उसने दिखे कोनी, क्योंकि माँ बाप ममता में सब क्यूं भूल जाए है। अर बेटी नू कोन सोचे है, जो तेरी सासू है, या भी माँ बाप बरगी हो है, वा कुछ नहीं राखेगी बाप की मिले पाछे, और उसमें सब क्यांए का नाश हो जाए है। आज हमने इसमें या ही दिखाई है। बाकी तो हम स्टोरी देख ली पूरी, समझ गए होगे, घणा के कहना है। जय हरियाणा, जय भारत।